तोला एक पौवा अउ पिया दूँ। ए दे तेई मेर भैया खड़े हे। ए दे भैया, साइकिल ले ले, रेंगत आथस जाथस, आठो काल 12 महीना तोर कना आए जाए के साधन नइ हे। पैसा तो नइ हे। निच्चट सस्ता तो देथे भैया, दूसर कोई बर 2000, तोर बर मात्र 1000। 2 महीना बस चले हे, नवा साइकिल हे, एकदम चकचक ले। अपन समझ के लाए हँव तोर मया म, सुग्घर मोर भैया ह नवा साइकिल म चढ़ही कहिके। ए ह कोन? एला तो नइ चिन्हत हँव मैं ह। ए ह तो मोर ममा गाँव के गा, निच्चट मोर संगवारी हे, एके ठन चड्डी ला पहिन के नहाए हन। अउ तोला का बताओं? ले रे, त कहत हस त ले लेथँव, थोड़कन रुकिहा, घर ले पैसा लेके आत हँव। देख, अपन वादा ला मत भूलबे, तोर साइकिल ला बेचवा दिया, मोर पैसा अउ मोला एक पौवा अउ चाही। मैं तारी गो भाई। ओ दे, आथे, आथे, चुप, चुप। हाँ? ले भाई, बेचवा दे, आबे ममा गाँव मिलबो। ए ले ले। मोर साइकिल लेवा गे। हाँ भैया। तैं ना भैया अपन साइकिल ला ट्रक की स्पीड में चलाबे, तोला मजा आही। गिर गे हँव भैया। ये साइकिल ए मेर का करत हे? देखत हस, कुछु ले दे नहीं, आ जथिन जलन फोट्टा म। मोर साइकिल मैं ले हँव, जा बता दे अपन बाबू ला। काली पर के तोर साइकिल, मोर नाना घर के साइकिल, कोन चोरहा तोर चोरा के बेच दिस? चुपचाप रही ना, मैं फूट दे दूँ। अरे लंथोंझा टूरा, मोर संगी एके ठो चड्डी ला पहिर के नहान के चोरी के साइकिल ला बेचवा दिस रे। 300 पैसा, दू ठी पौवा दिस भैया, मजा आ गे, उही म बेचवा पारे हँव। नाना जी रिपोर्ट कर दे रहे, पुलिस खोजत हे। पुलिस खोजत हे ला मजा आथे। ओला पुलिस आथे। दादा। ओला तो देख ला हँव। जात हँव मैं कोठी म लुकाहूँ। चेपटी का पी लेथे रे, पुलिस दरुहा के नहीं पकड़ही।